सब झन ला सेवा जोहार संगवारी हो। अउ मैं अपन घर के गौंटिया संग आ हों आज बाड़ी देखे बर, काबर कि आज हमर काम ह बाड़ी म चलही। अउ बाड़ी म कुछ कुछ बोआ गे हे भाजी, यारे कथे जो कि मोर चिन्हे नइ आवत हे। अउ एदे हमर गौंटिया ह कोन ला देखे ल गे हे भगवाने जाने। अउ मैं आप मन ला दिखात हों, ए दे, ए बाड़ी हर ए साइड तो बोआ गे हे कुछ कुछ, लेकिन अउ कुछ कुछ बोना हे बोलथे भाई बीच बीच में। अउ बाकी जो ए साइड बचे ना, ओती उरिद बोना हे किसे। अउ ए दे जगह हावे ते इसने दिखत हे, मन का भाजी हे, मैं तो नइ पहचान पात हों। ओ बाढ़ही ना त मैं जान डरहूँ, लेकिन अभी नइ जान पात हों। अउ ए दे हरे कुंदरू नाल, एला जान डरत हों। अउ ए तो आप मन भी जानत हो, एक अनार सौ बीमार। अउ अभी एके ठन फरे हे, बाकी मन अभी फूलत हावे। अउ ए तो मीठा लीम हरे, यहू जानत हों। अउ ए ह रखिया हरे किसे एला, अउ यहू रखिया हरे किसे। ओखर बाद मोला वैसे बाड़ी वाला काम नइ आय, लेकिन ससुराल में ना के ऑप्शन तो रहाय नहीं, त करे ल तो पड़ही। त चलो चलथन बाड़ी की ओर। त एदे बाड़ी में माता श्री ह पहली से काम करत हे, त मैं भी चल देंव कि दे वो करहूँ कहिके। अउ ए काम ल मैं ह वैसे नइ जानों, त सीखे ल तो पड़ही खैर, लेकिन अच्छा भी लगत हे, काबर वैसे भी मोला शुरू से गार्डनिंग वगैरह ह थोड़ा सा पसंद ही हे। त अब चलो काम में लगथन। माता श्री ह बताए हे कि वहाँ से वहाँ तक करना हे करके, त करे में लग गे हूँ। अउ पता है, मन में सवाल आत रहिस हे कि एला कब जगोही, तहन ए कब जागही, तहन कब बड़े होही, तहन कब टोरबो, लगथे ना। मोला त लगत रहिस भाई कि काश ए जल्दी जल्दी होतिस कि। एक त माँ बतात रहिस हे कि अभी मिट्टी गीला हे त कोड़े म आसानी होत हे, ओखर बाद जब जगाबो तब पानी वानी पड़ही तब अच्छा होही कि। यही सुन के मोला पानी प्यास लगे त मैं चल देंव। ओखर बाद फिर करे के बाद एदे फिर से वीडियो ऑन करे हूँ, फिर काम में लगे हूँ। त मोर मने मन में चलत रहिस कि काश आज पानी गिर देतिस अउ ए जल्दी जाग जाही। अउ ए दे हमर गौंटिया ह मोला खोजत खोजत दौड़त दौड़त आवत हे कि चाची चाची कहिके, अउ मोला कहात हो मत आ मत आ ऐसे कहिके। अउ देखा था कैसे करत हे, चल ना जाबो, चल ना जाबो कहिके बहुत जिद करत रहिस हे, लेकिन हमन नइ गे हन संगवारी हो, काबर कि हमन ला ए काम ला आज कंप्लीट करना रहिस हे, काबर ऑलरेडी बहुत लेट हो चुके हन हमन ह कहिके। त मैं ओला कहात हों जा बेटा जा कहिके, लेकिन वो नइ जावत हे, तो लेदे लेदे मना हों, लेकिन वो मानिस नइ हे। अब ओला लगत हे कि ये तो ऐसे नइ जाए कहिके, तो वो ह पता नहीं कहाँ से कैंचा ढूंढ के लइस हे अउ उही में खेलत रहिस हे कि ते नइ जास तो महूँ नइ जाऊँ वाला सीन करत रहिस हे। तो बैठे छे, थोड़ा देर बाद धूप हो गे, फिर भी वो लइका ह नइ गिस भाई। तहन मैं करत हों फटाफट। ओखर बाद ओखर एहिल देखते हुए मोला जाना पड़ गे, काबर वो जाए के नामे नइ लेत रहिस हे। तहन बाकी काम ल एदे पापा ह करिस हे, अउ ये सब करते हुए मोला लाग गे रहिस भूख, त मैं तो जात हूँ भातू खाए बर। अउ शाम को सबसे मज़ेदार बात, पानी गिरिस हे। लगथे भगवान जी ह मोर बात ल सुन लिस हे अउ पानी गिराइस हे। अइसने वीडियो बर मोर सब्सक्राइब जरूर कर।